समझते हो तुम अपने आप को? बहुत बड़े मस्करे हो तुम, बहुत बड़ा जोक मारा है तुमने। आइंदा मेरे साथ ऐसा मजाक किया ना तो मुंह तोड़ दूंगी तुम्हारा। আমি শান্ত গুজি পরে ঘুমাই। আমি ফুল গেঞ্জি করে ঘুমাই। আর আমি আইতুল কুরসি ফেরা ঘুমাই। আমার আব্বা ডাকবি। ভাই বসো বসো বসো। আরে উপরে না নিচে বসো, নিচে নিচে। কি করে? আমার কোন মেয়ে হইছে? ना साले ना कति फोटो बचा रही हो? দেখুন ভাই বাংলা মধ্যে কারিশমা। আচ্ছা তুই এখানে লুকে বলা দিছ। लेकिन छुप छुप के मिलने से मिलने का मजा तो आएगा। क्या देखना पड़ रहा है?